हाँ, आण लग रही हूँ, रुक, तैयार भी होण दे। दिखता कोनी भाभी तन्नै? भाभी नै तो दिखै सै, माथे में की तो तेरी फूट रही है। हाँ, मेरी तो फूट रही है, उल्टा बुलवा लो कितना ए। अच्छा महारानी, उल्टा भी मैं बोलूं हूँ, खुद सूर ले ले किमे। तू फोन पे बात करूँ थी ना, ध्यान रहे। हाँ, भिड़ी तो तू है मेरे। इस फोन की दुनिया तै बाहर आके अर घर कानी भी देख ले किमे। हो गए सुबह सुबह लेक्चर शुरू तेरे, यो ए काम है तन्नै तो। मैं लेक्चर ना देती तन्नै, समझाऊं सूं, स्याणी हो रही है तू। स्याणी हो रही हूँ तो पढ़ाई में बहुत ध्यान है मेरा, इतने अच्छे नंबर आवैं हैं मेरे। हाँ बेबे, वो तो दिखण लाग रह्या सै, जिसे नंबर आवैं सैं तेरे। 24 घंटे तो यो कान कै फोन रह तेरा। तो किमे काम का फोन भी आता होगा, इब तू मन्नै बताओगी मैं फोन चलाऊं अक नी? हाँ, तो बाहर का कौन आओगा? अगर माँ होंदी ना तो कोई आंट ना थी मेरै, अर इब तो मन्नै बताणा पड़ेगा। तो मेरे तै बताण की कोई जरूरत ना है, अपणे घर के कामां में ध्यान रखा कर। मन्नै कॉलेज में वार होवै है, अड़ कै खड़ी होगी आगे। मैं कित्ते आगे ना अड़दी, ठीक सै नी? टाइम पे समझ जाएगी ना। मैं धरता हूँ फोन, फोन आ रहा है मेरा, वो फोन और कटवा दिया। कितनी जरूरी बात चल रही थी, बेरा है तन्नै? इसी कोई जरूरी बात ना होंदी, ठीक सै नी? और जो 24 घंटे आया रह, इसी कौन सी मील में जा तू? पढ़ाई करण जाती होगी। कदे स्कूल में गई हो तो बेरा हो, अनपढ़ के अनपढ़ ए रहगी। स्कूल में ना गए तो के बात होगी, ज्ञान तो सारा सै। बेरा है किसा ज्ञान है, खुद का नाम तो लिखणा आवै नी, दूसरां नै बात बताए जाओगी बस खड़ी खड़ी। ठीक कहवै है, तन्नै दो अक्षर सीख के लिए, म्हारे ऊपर मैडम बन गई तू तो। अर घणी बहस में कोई फायदा ना है, सीधी पैदरी ढाल तेरे ती बता दी, समझेगी तो ठीक सै, ना समझेगी तो कहल पाओगी। अपणा रोटी टुक का टाइम तै कर लिया कर, फालतू दिमाग मत लाया कर और बातां में। रोटी टुक में कद कमी आगी? मेरे काम में एक में भी न्यू बता दे, भाभी ओड़ै कमी आई सै। अर तो कमी मेरे में भी ना, अर तू नी बताओगी मन्नै। ठीक सै बेबे, ना बताऊंगी। के इलाज सै, कितना ही माथा मार ल्यो, बोलना तन्नै उल्टा। अर मेरे कपड़े पड़े हैं, वे धो दे, 2 दिन ती बाहर जाणा है, प्रोजेक्ट है म्हारे। ये बाहर की जाओगी तू? अर स्याणी। सारी छोरी छोरी जावां कट्ठी होकै, अर गेला टीचर जाऊंगी म्हारे, प्रोजेक्ट है मेरे, उल्टी सोचण की जरूरत ना है, कदे भाई आगे भी दो बात और लावै। मैं तो क्यां नै बताऊं थी, अर उन पै बूझ के जाइए, मन्नै कोई मतलब ना है। मैं आपे पूछ लूंगी, तेरे तै पूछण की जरूरत ना है, बाबू नै कह दूंगी मैं, मेरे कपड़े धो दिए टाइम तै। ठीक सै, धो दूंगी, मेरा तो काम सै, मैं तो अपणा काम पूरा करूंगी। ये माथा तो मेरे पै भी ना मारा जा किसे गेल। ना ना, काम आली लगवा देवां हम तो। तेरा काम सै, काम नी है, तेरा फर्ज है सबका काम करणा, सबके लत्ते कपड़े धोणा। एक बात बता, तू पढ़ाई ए पढ़ाई करेगी जिंदगी भर, सासरे तन्नै भी जाणा है, तो घर का काम तू भी सीख ले। तो मैं पढ़ लिख के नौकरी लाग जाऊंगी अर नौकरानी ले जाऊंगी गेला ए। हाँ, तेरे की तरह अनपढ़ हो, किसे के बर्तन ना मांजूं। बड़ा बाप की बेटी सै, इतने सपने देखणे अच्छे कोनी। सपने देखूं देखूं कोनी, पूरे कर कर रहूंगी। ये ठीक सै, क्यूं माथा मारै सै? हाँ, देख ले इसका पहनावा देख लो, न्यू कोन्या ना, कम तै कम दुपट्टा तो ले ल्यूं, शर्म जमा बेच खाई। सुबह सुबह सर में दर्द और कर दिया भाभी नै भी। बाबू। हाँ बेटा। कड़ै जा रहा था सुबेरे का? बेटा, तन्नै बेरा ही है, कड़ै जाऊं था, सवेरे थोड़ा हांड आऊं मैं, पां तो ठीक रहूंगा ना, तन्नै बेरा बैठा बैठा जुड़ जाऊंगा जमा। तेरा तीसरा दिन हो गया मन्नै कहती नै, देख्या तड़कै बाबू घर आए नी, फीस देणी है मन्नै कॉलेज की, कै बार कहूं? अब बेटी न्यू बता, मैं बैंक में लाग रहा हूँ, तन्नै फीस चाहिए, तेरा भाई तै कहा कर, लेणा देणा तो सारा अमीन करै है। भाई तो साफ नाट जा, बाबू वो पूछ लिए, मतलब कै बात तो हमनै पढ़ाणा ए ना चाहते मन्नै, जवाब दे दो। बेटा पढ़ाणा चाहवां हाँ, अर कोई नी होंगे किमे कह के तो टालैगा, कोई बात ना, तन्नै फीस दे लाडो, 6 महीना आया कर तू, सारी हाण माथा पे त्योड़ी घेरे राखै, कदे 16 माथा ही बोल्या कर। रो भाभी सुबह सुबह माथा मारण लागी, मैं तो दुश्मन हो रही हूँ उसकी। भाभी माथा कोनी मारै, समझावैगी तो अच्छी समझावैगी। इसा के कह दिया तेरे ती जो तू छो मारी? किमे ना कहती वा तो। अर रही बात भाई की, रुपये कितना होंगे, सारे तो भाभी पे ला दे है वो, नाटेगा मन्नै तो। चलो कोई बात ना, भाभी पे लाण नै बेचारी वा खजूर खा सै, घर में दो रोटड़ी बणै वे तो खा सै। हाँ, मैं बाहर तै ले लेकै खाऊं पिज्जा बर्गर, मैं भी रोटी खाती होंगी घर की। बेटा सारी हाण उल्टी बोले जा, तन्नै कौन कह तू पिज्जा बर्गर खा है? Our new होता देख कितना घाम पड़ण लाग रह्या, सिर पे लत्ता लत्ता गेर लिया कर। कड़ै धर ती हांडूंगी चुन्नी नै मैं? बुक मेरी वा काजल ले रही है, उसके धोरै तै लेके जाऊंगी। ना एक बात, अब बुक तेरी काजल ले, लत्ता तेरे चलदा कोनी, तू के करेगी? न्यू तो बता दे कि इसी पढ़ाई किसे काम की नहीं होंदी बेटी। फिर बाबू तन्नै ना बेरा के इन कपड़ां पर चुन्नी ना ओढ़ा करै। ए सिर पर तो गेर ले, इन पर तो कोनी ओढ़ा रे, ये पा रहे क्यों? तेरे किसने बता रहे अपणा सूट सलवार पहरेगा, सुथरी लागै। मतलब मैं सारी छोरियां तै न्यारी होकर चालूं, जोकर बना दो मन्नै उनके आगे। अर रही बात दूसरी, हाँ। कल्ला करण लाग जाऊं अपने गाम में। है बावली बेटी, किसी बात करे तो तू छो मार। अच्छा, न्यू तो सारी छोरी न्यू इसी से पहरे हैं। हाँ बाबू, हाँ, फिर ये तो मैं बहुत ठीक पहर रही हूँ। अच्छा। कॉलेज में चाल के देखिए। ना, ना बेटी, मैं तो क्या करूंगा कॉलेज में जाने, कॉलेज में जाने टाइम में को गया नहीं, के जा था। तो जिसे सब बालक रहूंगे, उसे तो रहूंगी बाबू। हाँ, वो तो कहा कर, बोले, जिसा पीवै पाणी, उसी बोलै बाणी। जिसे सारे रहनु तो रहना ही पड़ेगा। न्यू को थतरे की मैं रोटी पाणी खाई सक नहीं, एक हाँ, छो में यारी से। खुआ दी भाभी ने, बढ़िया वाली रोटी खुआ दी घी लगा के। भाभी तेरी माँ बरगी से, बावली न्यू ना बोल्या कर, इससे तो रटो खाने बाबू आज से तड़के कोई नहीं। फिर बाबू सारी हाण सर पे चढ़ी रहेगी, उल्टी सीधी बोलेगी। एक बात है, सर पे या नहीं चढ़े, दूसरी कौन? न्यू बता, तने धमकावे चमकावे नहीं, समझावे नहीं, तो लोग बाग के कह देंगे, अक भाभी थी, माँ तो थी कोनी ना, और छोरी ने को समझानी, ये कौन था? सारी बात तो है, माँ कोनी, माँ और तो इसने बोलण कोनी देवे। बेटा, मैं बताऊं, घर में कोई भी माणस हो, छोटा बड्डा, उसने थोड़ा इज्जत तै बोल्या करे, प्यार तै बोल्या करे। सींगे माटी ठाओगे तो तू न्यू बता, चाहे डांगर तै ला ले, जो उसका नहीं खर खर करे कई बार, तो टक्कर तो मारेगा। बाबू, इसके घर का ना तो पढ़ाई लिखाई नहीं, और या न्यू सोचा है, या जल्दी से इसकी रांद कट जा, ब्याह हो जा, क्यों पढ़ाण लाग रहे, क्यों इसके ऊपर रपे लगाण लग रहे? चिड़ तो सबके माचे है। बेटा, तेरे दिमाग में ओली बात आ रही है। एक बात तो या पढ़ी लिखी कोनी, तो इन्हें पढ़ा दिया कर, एक आध अक्षर समझा दे, नाम लिखना तो सिखा दे ना। तेरी ये लोग हिंदी करेंगे, इन्हों कहेंगे, अगर देख अंजलि की भाभी अनपढ़ से, नाम भी कोनी लिखना आंदा। अनपढ़ अनपढ़ रहेगा, जिसा उसका दिमाग है ना, उसका तो बोलना भी पाप है। अच्छा भाई, तेरे तो कौन जीतता है? मैं किमें भी कहूँ, उसका उल्टा जवाब दे, न्यू तो कोनी करनी ना बाबू, ठीक है। देख क्यूकर बोच के गेर दिया है लत्यां ने, स्तर बनू काली टांग दे और नहीं तो पछ फुर्सत हो जो, प्रेस हो जाए इनका। आगे के था? आ गया मैं तो। के बात, क्यूकर बरड़ावै एकली एकली? के बरड़ाऊं हूँ, देखियो थारी बाण के काम है। थारे लत्यां ने भी खंडा जा है। फिर कपड़े ना पाए होंगे, टाइम टोंदी होगी, और के उसने शौक से खिंडाने का? हाँ, शौक तो मन्ने हो रहा। चल छोड़ो, ये तो कोई नहीं, कर दूंगी मैं, फेर कर दूंगी। थारे ते बात करनी थी मन्ने। बात करनी थी, के बात से बता? वो 24 घंटे फोन पे लागी रहे से, समझा कोन सकदे के थम? के समझाऊं? अब फोन छोड़ दे। मैं न्यू ना कहती फोन छोड़ दे, फिर तो? थोड़ा ध्यान भी तो देना हुआ है। तो ध्यान दे रखा है, वा सही से, समझ गई? हाँ। यो दिमाग का कीड़ा अंतरा, यो काढ़ के ना चूल्हा में गेर दे। मेरा कोई कीड़ा कोन दिमाग में, ठीक से ना? पागल ना ठहराओ। और जो दिखण लाग रहा है, वो बताण लाग रही सूं। तन्ने तो लुगाई सारी आडी बात करनी। के कहना चाहो तू? अगर मेरी बेबे गलत चल है, है ना? मैं कहना ना चाहती, बस मैं समझाना चाहूँ, कोई समझ जाएगा तो टेम रहंदे। मन्ने जो ढंग लागण लाग रहे हैं, उन हालां तो नुए लागे है भी। इब थम मानो चाहे ना मानो। या तेरी सोच बदल ले, समझ गई? मन्ने अंजलि पे पूरा विश्वास है, वा ऐसा कोई काम ना करे जिससे हमारी नाड़ नीची होवे, समझ गई? तो मैं नू ना कहती ना, थम विश्वास ना करो, बस इतनी कहूँ हूँ, घर का थोड़ा सा तो ध्यान दो। थमने आज तक उसते नू बूझी है, तेरी पढ़ाई ठीक चाल रही से कि ना चाल रही से, अक किमें दिक्कत परेशानी से? कदे बैठो उसके धोरे, करो दो बात। मन्ने नू बता, मैं बाहर के काम संभालूं अक घर संभालूं? मन्ने पूरा विश्वास है, एक बकवा ले और चाहे लाख बकवा ले, तू छोरी गेले ना पड़ी रहा कर सारी हाण। हाँ, थमने तो कह दी बाहर के काम से, देखना मन्ने ही पड़ेगा। अरे इब तो थमने कह दी, अब मैं के के संभालूं, जब ये कल ने लोग कहेंगे, जब के जवाब दोगे? सारे नू कहेंगे, अक सासू तो थी कोनी, और भाई भाभियां ने किमें सिखाया कोनी। बड़ा ली, भोंक ली, हो गए तेरे लेक्चर पूरे? किमें कह दे तो लेक्चर दिख जा है। मन्ने गलत के कहा, नू तो बता दो। चिंता ना करे, को छोरा देखे ना बांगा बावला, ब्याह दूंगा। मन्ने बेरा से तेरे में छोरी रड़के से। थारा दिमाग चाल रहा है बांगा बावला। आज तो कह दिया बात, आगे ना कह दियो। ले बोल। ना मेरा वार रड़क दी। तो किसे पर तो जी लेने दे। तू ना नींद की बात कर दी, ना नींद की बात कर दी ढंग से। तो मन्ने नू कोई कही से, थमने भी बेरा मन्ने वा कितनी अच्छी लागे है। बस जो थोड़ा घणी गलती लागे है तो वा तो कह सकूं हूँ। देख, उस तरफ फोन से, उसकी फ्रेंड है फोन आवे से, कोई अदर फोन ना आंदा, समझ गई? फोन आवे मान ली, वा आवे भी लेट से, 2-3 महीने हो गए मन्ने देखती ने, मन्ने जिक्रा नुए ना करया, मैं खामखाई में घर में कड़ा होवेगी। पर तो एक्स्ट्रा क्लास भी लागे है कॉलेज में, नू को ना भाई कॉलेज पूरा कर लिया, चलो ठा ले मुंह कानी। ठीक से स्याणा, थमने कितनी ए कह ले, मैं गलत लागू हूँ। कोई नहीं, छोड़ दो, चलो मैं रोटी घालूं थारे खातर। खा राखी है रोटी, चाय घूंट बना दे थोड़ी सी। तो इब रोटियां तो के बैर हो गया, आगे ना कहूँ कि मैं इतनी दिक्कत से तो। मन्ने चाय पीणी सै, भूख कोनी इबे। हाँ। काटण आली भी खिंडागी न्यू है, न्यू नहीं एक कोले। भाभी, राम राम। राम राम पवन, ठीक सो? हाँ, ठीक ठाक। के करण लाग रहे तो? के करूँ थी, यो आंधी आई ना, नीम टूट गया। हैं। और तो ये पड़ी सै डाली सी, मका, अच्छा, पाणी गर्म हो जाएगा। भाभी। हाँ। बड्डी स्याणी हो के ना, अर तू बावळे काम करे, के बात, तेरी अकल गाम जा रही सै के? पवन, किसी बात करे है? अकल गाम मेरी क्यों जा रही सै? तेरी जा रही सै। लुगाई नै सारी चिंता रहवै सै। लाकड़ियां की कोली बणा के टेक दूंगी तो जाड्यां में काम आवेंगी, पाणी गरम करण तै। भाभी, तेरी बात तो ठीक सै, पाणी गरम तो कर लेगी, फेर अपणा बुढ़लिया तै किमे शिक्षा ली सै कि नहीं? नीम नै कौण फूक्या करै अपणा? बड़, पीपल अर यो बांस, ये फूके कोनी जाया करै हैं। अच्छा, पहले आली लाकड़ी भी ना है, पहले देसी कीकर होया करती, हाँ। और वो लिया आया करती, और ये तो चाहे बांस थ्या जाओ, चाहे पीपल थ्या जाओ, बाळण तै मतलब सै। एक बात बताऊं, ये आजकल के बाळक या बात कहना तो ले मान लियो, कोई बात नहीं, ज्ञान कोनी। तो बड्डी स्याणी हो के नै तेरी बुद्धि पाथर पड़ रहे, तन्ने बेरा कोनी, तो खुद है तो समझाया कर, देख पवन, नीम नहीं फूकणा चाहिए, बड़ नहीं फूकणा चाहिए, पीपल नहीं फूकणा चाहिए, बांस नहीं फूकणा चाहिए, ये अशुभ हो सै। बताया करती, है वा फिर? बात थी इब। इब रही बात, देखिए किस तरह का यो पेड़ पड़्या है, इसने कित गेर दी उठा के ना? कित गेर दी उठा के? ये तो घणे काम आ जाएगा। ये तेरा खाली प्लाट पड़्या है, इसमें कटवाए, खूंटे कटवा दे, सूना डांगर को बड़ा ना, आड़ै गोसे पाथ ले, और लाकड़ी गेर ले, न्यार गेर ले, डांगर बांध ले। इस प्लाट में तू के कोनी कर सकती, सब्जी ला ले। देवर, तेरे तै ना चापरा कोई भी, तन्ने तो बेरा कोनी के खा के तेरी माँ नै जाम राख्या सै। मेरी माँ नै तो बड़सुम्बे खा के जाम्या था, उस बात नै छोड़, तू के खा के जामी थी, उल्टे काम करण लाग रही। तेरी माँ नै बड़सुम्बे खा के जाम्या ना, तो मेरी माँ नै गुड़म्बे खा के जामी। गुड़म्बे खाए, कड़वी ए बोल रही फिर, मीठी बोल्या करे। एक बात बताऊं, बुढ़ापा में जब मीठी बोलेगी ना तो बाळक टूक दे देंगे, और कड़वी बोलेगी ना तो खाट पाओगी तो ऊपर में। ओहो, देख कित बोल्या सै। और के? अरे मेरे कर्म बोलेंगे वो तो। तेरे कर्म का बेरा सै, क्यों जिसी तेरी बोली इसे तेरे कर्म। देख ले। मीठा बोल, मीठा बोल बड़ा अनमोल सै भाई। एकला के अपनी याद कराओगा, जब तू उनके सींग फंसाओगी तो। ओ भाई की रोटियां में डांगर हांड जे कर ले। कदे भी ना हांडण दूं, म्हारी तो दोनों आके देखे न्यू कट्ठी। अरे न्यू तो ठीक सै, फिर न्यू में काम चला है, खाण नै करता होगा न्यू में, न्यू के कर लेगी तू? ये गोडे टूटे भी गए। ओहो, मेरी दुरानी तेरे तै छक्के तंग भारी होगी। तन्ने बेरा कोनी के, वो तो मरे कै साल हो गए। हाँ? तेरा भला हो जाए तेरा, पागल हो रही है तू जमा। मर ली वा? ना, जीवे सै, घरां बैठी है, चाल तन्ने बला बलावै थी वा। हाँ। मन्ने या ढंग लाग्या, तेरा उसका कनाक देख के तन्ने कटवाणा पड़ेगा। हाय, मन्ने ना जाण थी, मैं तो कई साल तो तेरा भाई की गैल रह के आई सूं। अर वा पाछा ए तो मर ली किते। तो फिर आई क्यां तै कोनी तू? हाय, मन्ने ना जाण थी, आ जाऊंगी। तन्ने आज डोके लेगी म्हारा घरां आके, खड़ में छुआओगी बे? बोले, आ जाऊंगी। के सुथरी बोले है? तेरे गैल बताना बारह ने। हाय, किसी बात कह गया। चाला क्या सा भाई? हे भगवान, अच्छा अब सफर चला मन्ने तो, इतनी देर में थक गया बता। पूरा दिन कॉलेज में कितनी गर्मी हो, कौन सा एसी लाग रहे हैं, तो दुखी हो जाऊं। और ऊपर तै पानी की बोतल खत्म हो ले है। हे भगवान, थोड़ा टंकी टिक रही है पानी की, उसमें पी लिया कर। सारा कॉलेज उड़े पानी पीता होगा। तो सारा कॉलेज पार करके वाटर कूलर ते जाणा पड़े, पैदल भी चालणा पड़े। कई बार कह ली बाइक कढ़वा ले, नहीं, बाइक की बाइक पे कत्ते हांडता रहोगा। तो क्या करूं, इब तेरे पानी पीण खातर मैं स्पेशल बाइक लेके आऊंगा? ऊ ना कहती मैं, जे पैदल धक्के खाण लग रहे गाम में। और किसी ने देख ली ना, उस दिन बेरा पाटेगा। अच्छा, के कहोगा वो? के कहोगा? तन्ने के कहोगा? म्हारे घर जाओगी बात तो। तो फिर तेरे घर का तू पहले बताए दे अपने बारे में। हाँ, बता दूं। बिना बताए, बिना कोई बात बेरा लागे, मेरे पीछे पड़े रहे हैं घर के। और भाभी तो कल भी सुबह इतना जीना हराम कर रही थी, कॉलेज में भी जाना तो नाटे थी, या घर में ध्यान दे ले। किस बात पे? किसी बात पे भी नहीं हुआ है। अब तेरा पहनावा ऐसा है, फोन पर लगी रहे, घर में ध्यान दे ले। इतनी मैं इतनी माँ भी ज्ञान ना देती हूँ जितना वहाँ ज्ञान देवे। चलो कोई बात ना, कही जाने दे उसने। एक कान तो सुन, दूसरे तो काढ। क्यों था, नहीं होता। कोई बात नहीं, तो जब बेरा लागेगा, जब बाबू रिश्ता देख के घर आ लेगा और भाभी ब्याह की तैयारी कर लेगी। किसका? मेरा, और किसका? और तेरा देखेंगे वे। पहले तो तन्ने मारूंगा जानता है, फिर खुद ने मार लूंगा। जे तू किसी और की हुई तो, समझ गई ना? अजय देवगन बनने की तो जरूरत ना है मेरे आगे। ये फिल्मी डायलॉग फिल्म में काम आया करे, रियल लाइफ में हर चीज देखी जावे। अब तो यार मैं तो तैयार सूं शादी करने में। तू थारे घर का जिक्र इन किताबां गेल्यां ब्याह करूँ के, इनने पढ़ पढ़ खाऊंगी के ब्याह पाछे मैं? अच्छा, तू इसका मतलब न्यू कहो, मैं नौकरी लाग जाऊं पहले? तो बिना नौकरी तो थम अपनी बाहणां ने भी ना दो किसे के। तो न्यू बता, इब तो मेरी कॉलेज की पढ़ाई पूरी ना हुई है, लास्ट ईयर चलण लाग रही सै, यो कंप्लीट होए बस किते फार्म भरूंगा। तो जब तू फार्म भरेगा, तैयारी करेगा, लागेगा, 2-3 साल का टाइम आराम तै लाग जाओगा। हाँ। मेरा कॉलेज पूरा होते तो मेरे तो घर के न्यू सोचेंगे ना, हाँ, इज्जत तै चली जा छोरी, मेरा तो ब्याह कर ए देंगे। अच्छा। अच्छा। मैं तेरा वेट पूरी जिंदगी भर करण नै तैयार सूं। हाँ। तेरे पास 2 साल ना लिकड़ दे यार, कमाल। मैं तो निकाल ए लूंगी। मेरे तो माँ कोनी, बाबू के बेरा कद के हो जा, बाबू का इतना बीमार रह है। हाँ, तो तेरे पास तो मौका है, इमोशनल अत्याचार कर सके तू, कि मेरी माँ होंदी ना, तो आज मन्ने दिन ना देखना पड़ता। कौन सा अत्याचार? मेरा भाई और बाबू इसे लव मैरिज के कति खिलाफ है, कोनी माने वे। इसका मतलब अंजलि, तू मेरे तै दूर हो जाओगी, तू किसी और की हो जाओगी फिर? बात दूर होण की ना है, आज तू अपणे पैरां पे खड़ा होता तो मेरे घर रिश्ता लेके आ जाता, अपणे घर का ना लेके। ठीक सै यार, तू न्यू बता, मेरी नौकरी तै प्यार करै कि मेरे तै करै है, हाँ? अच्छा न्यू बता, अपनी शादी के बाद मेरी नौकरी छूट जाए तो मेरा साथ छोड़ देगी फिर? बात वा कोनी, बात या है कि मैं घर तै भाज कोनी सकती, मैं अपणे घर का की मर्जी तै ब्याह करूंगी, और मर्जी उनकी उस्से में है जब तू अपणे पैरां पर खड़ा होगा। ठीक सै, समझ गया मैं। सही कहा करे, छोरी बेवफा होया करे। बेवफा ने ना मोड़ पर साथ छोड़ दे। मैं साथ छोड़ने की बात ना कहती, तेरे समझ में कोनी आती के? मैं तन्ने कामयाब होने की कहूँ कि तू अपने आगे की सोच ले। तो कामयाब तो होऊंगा यार, न्यू थोड़ी जिंदगी भर न्यू रहूंगा मैं। मैं कोई बैल नहीं करदा, चाह लग नहीं पींदा हूँ मैं। हद है यार। तू तो करे उल्टी बात। कोई ना, देख ले जो तन्ने ठीक लागे, इब कॉलेज पूरा हो जाण दे। मन्ने तो ठीक लागे, वो करण लाग रहा हूँ मैं। जो गलत लागे है ना, जो होना होगा ना, वो तो होवेगा, जो किस्मत में बस यो होगा, मैं तेरा हूँ, तू मेरी है, अपनी शादी होगी, इट्स फाइनल। समझ गई? बोल। अभी मैं कुछ नहीं बता सकती तन्ने। देखो, आज छोरी वाली बात फिर करण लाग रही है यार। 3 साल तै आप साथ रहण लाग रहे हाँ, रिलेशन में हाँ। इब चाल, गाम में मन्ने कोई देख लेगा ना, घरां बता देगा, सारे आवे जावे इसमें तै, गली में तै। चाल। ठीक सै। छोड़ दे मन्ने। छोड़ दे मन्ने। आ जाइए। ऐसा के प्रियंका? ए काकी, आ जा, आड़े सूं। कित जाऊं थी मैं? हाय, के करे सै? के करूं सूं? 10-15 जणे आ रहे मेरे सुसरे धोरे, नींबू पाणी बनाऊं सूं। आहे, टेम तो तन्ने बढ़िया लगवा ली, मन्ने तो आज देखी सै। तन्ने कड़े फुर्सत सै फिर आण की, आज भी घरां कुकर आएगी? आज भी मैं कोई काम आई थी। के बनावे, मीठा पाणी? हाँ। और तन्ने तो काम भी बखत तै संगवा लिया है। काम तो बणे गया काकी। यानी ये भी वो करें, दो चार, दो चार आए रहे बैठक में। तो तू क्यां नै दुखी हो सै? छोरी गैल लाग के ना हाथ बटवा लेती होगी तेरा। आए काकी, कॉलेज में जा रही सै और 4-5 बजे आवे। फिर उठा कै बजे? उठा 8 बजे उठा, तैयार हो जा ले 9 बजे। 8 बजे ओड छोरी उठण का टाइम सै के? बखत तै ठाया कर उसनै, किसे कै जावेगी तो आदत तो न्यू पड़ेगी कि भाई बखत तै उठूंगी। बेरा है, म्हारा टाइम में तड़के 5 बजे उठ लिया करते, और उठती ए तड़के मांजन काढ़ते और गोबर ठा के ना बलाई में लेके जाया करती, फिर पाणी भरती। ए काकी, थारा आला टाइम गया। और मेरी भाभी तेरी समझाऊं सूं। मेरी भाभियां का आगे काम करया करती, तीन तीन भाभी आ रही थी, और मैं काम आली, मेरी बेबे तो ब्याही गई थी। बेरा सै मन्ने तो सारा, फिर मैं के करूं? इब घणी कह दूं, तो न्यू कह दे, तू देख कर राजी कोन्या छोरी नै। मैं तो चुगरदे तै फंस गई, और ना कहूं तो ये अड़ोसी पड़ोसी कल नै थारे बरगे न्यू कह देंगे, माँ तो थी कोनी अगली कर, भाभी नै किमे सिखाया कोनी। मेरी बात सुण, माँ सै तो भाभी सै, तो तू ए सै, काम तो तन्ने सिखावणा सै। फिर न्यू कहेंगे, अक के सिखाया भाभी नै, गाल खावेगी सारी उम्र, धमका उसनै। मैं तो बतेरी धमकाऊं सूं, ये धमकाण भी दे, मेर लेके खड़े हो ज्या सै। तो मेर कौन सा लेवे सै? बाबू भी लेवे और भाई भी लेवे, दोनों उसका तो हो रहे सै। भाई तो ले लेवे, तो बाबू ने तो मेर ना लेनी चाहिए। भाभी ने तो न्यू और कहना चाहिए कि बेटा, कह ला के ना काम करवा तेरी भाभी की गैल, डूब गया वो तो। बात तो इसी चौपड़ चौपड़ के लगावे सै, बलाई में लाकड़ी तोड़न लाग रही, नीम की, पीपल की, बांस की लाकड़ी ना बालनी चाहिए। पहले आली कित बात सै, गर्म पानी में सुसरा चाहिए, बांस का खोंड मिल जावे, वो भी बालना पड़ जावे। इब कोई ना देखदा न्यू को, ना तो पहले आले रीति रिवाज रह रहे और ना तीज त्योहार रह रहे। क्यां नै देखण सै। गर्मी घणी हो रही सै। गर्मी का तो बिघन हो रहा सै। और सुणा के रच रही सै? म्हारा तो इन्वर्टर भी बोल रहा, न्यू भी कहण जी कोन चाल भीतर बैठांगे। मैं तो न्यू आई थी, एक 2000 रुपये दे। मन्ने किसे तै देणे सै। आए काकी, मेरे धोरै कड़े रपिये सै, किमे दे सै, उनने भी वा टिंगरी मांग ले जा, नाट्या जा कोनी। लकोरी होगी, थोड़े घणे छोरा देता होगा। हाँ, छोरा देवे सै मन्ने, जरूरत जरूरत के दे सै, सामान आप ल्या के देवो। तो यो बुड्ढा धोरै ले लिया कर, न्यू कह बाबू देवे ना क्यों पैसे? ना काकी, मैं तो टोकदी ए कोन्या, काम चल रह्या सै, क्यों पैड़ तुआड़े करे, न्यू कहेंगे या न्यारी मांगण लागी। हाँ, न्यू जरूरत हो जब दे दे हैं। तू एक बात बता, घर की मालिकणी तो तू सै, रपिये तन्ने मांगणे पड़ेंगे। छोरा धोरै ले लिया करे, तेरा सुसरा धोरै ले लिया करे। बाबू मन्ने आज 2000 रुपये की जरूरत सै। न्यू कहना के काम सै, सौ काम सै घर में मन्ने, मैं बार बार मांगती रहूंगी थारे धोरै। ये बात तो टाट मार के ले लिया करे। अर वा छोरी फालतू बोलै ना, उसने धमका दिया कर बेटा। ठीक सै काकी, ध्यान रखूंगी आगे तै। अर किमे तो करणा पड़ेगा, न्यू के काम चालै सारी जिंदगी, अगला घर भी जाणा सै इसने। क्या हो गया? देखूं तने, चुपचाप आगे न बैठगी। और के बड़बड़ाती आऊं, के भुंडी गर्मी हो रही है बाहर, लेण भी ना आ सकते। हाँ, और काम कोन्या मन्ने, ये रह गया। और के बिजनेस छेड़ रहा है तू? बाबू भी रहा करा, तू भी रहा, कोई सा तो लेण आ सको बाइक पे। मैं तो घर नै रहंदा कोन्या। अरे बाबू ने मोटर चलानी कोनी आवे, कौन लेके आओगा? घर आया ना था, तने कोनी बेरा इस टाइम कॉलेज में तै आया करूं मैं, के भुंडा काम हो रहा है? मन्ने के बेरा, तेरी भाभी ने कही बेरा लेट आवे है अंजलि। भाभी की तो बात अलग हो है, लेट ने मैं के कीर्तन में जाया करूं कॉलेज बाद? हे भगवान, एक्स्ट्रा क्लास भी लागदी होगी तेरी, माँ ले उसमें रह गई होगी। ये क्लास पूरे हो जा, वो ही बहुत है। कितना ना तुमने एसी आले कॉलेज में भेजो मन्ने, क्लास में बैठना भारी हो जाए। तो तेरे खातर स्पेशल एसी लगवा दूं कॉलेज में। बहुत बड़े बड़े कॉलेज है, और कोई सा कॉलेज में एडमिशन करवा देते। इब तो फाइनल चल रही मेरी। तो जद ते कोनी करवांदा और किते एडमिशन है? हाँ, जब तो तने बहुत कॉलेज छांट दिए थे, भेज दी थी कोई से में, बग जा। अपणे भिवानी में सब तै बड्डा यो है, ठीक सै, और कॉलेज ना है ढंग से। भिवानी तै बाहर तो मैं जा ना सकती। फिर के करे भिवानी तै बाहर जाके ना, जद अपणे शहर की शहर में मिलण लाग रहा काम। या भी सही कहवे, इसकी तो फीस दी ना जाती, बड़े कॉलेज की तो जब दे दो। और तम कै बार कह ली फीस की मन्ने? तो फीस ले जिए, ले जिए के मैं दे के तो भेजी थी तेरी भाभी। हाँ, के करा फिर उसने, लिया ही होगी मेकअप का सामान। मेकअप का सामान? मन्ने न्यू कही तेरी भाभी तै, मैं ये रुपये सैं अंजलि के फीस के, उसने दे दिए। मेरे तै ना दिए किसी ने, और तेरे तै कई बार कह ली, बाबू भी न्यू बोला आमीन देगा, आमीन कित तै देगा, आमीन तो भाभी तै दे दे रुपये। अरे रुपये तेरे खातर भी सैं। मेरे खातर होते ना तो मन्ने मांगने ना पड़ते थारे पे। ये कल नू करया करूंगा, तेरे खातर न्यारे रुपये धर के ना, तन्ने बता दिया करूंगा, तेरे रुपये उड़ै धरे सैं। 4 दिन हो गए, रोज मास्टर सुना ले है। मेरे घर के छोरे, सारी छोरियां की फीस आ ली मेरे साथ की। कोई बात ना, मास्टर से बात करके ना, मैं अकाउंट में गेर दूंगा। कलेश ना करया कर, यो माथा नी सिड़ा रखा कर, पहला ही गर्मी पड़े सै। सीला है, और वो भाभी ने भी समझा दिए, 24 घंटे भाभी सर पे चढ़ी रहे। तो बावली बड्डी सै, किमे न किमे समझांदी होगी तने, मान लिया कर तू। इब बाबू की तरह तू तो चालू हो मन्ना, बड्डी है, बड्डी है। देख, मैं घणी तो किमे कहंदा कोन्या, तो इस कान तै सुण्या कर, अर उस कान तै जयराम जी की। मेरे पे कोनी काढ़ी जाती, मैं फिर सुना दूंगी कुछ, फिर अपने घर जाके बैठेगी। हाँ, तू तेरा भाई का घर उजाड़ दे, ठीक रहेगा। फिर रोटी तन्ने बोनी पड़ेगी, ये तो तन्ने पूरी पाई मिले सै। हाँ, कति गरम गरम फुलके तार तार देवे। कॉलेज में जाऊं ना जब तक तो रोटी भी ना पोती, अक मन्ने और काम बतेरे, यो काम रह गया, अब खुद बना लेकर, क्या खातर ला रखे या? या बात कही है? हाँ। कोई ना, हाँ, जाने दे उसने बाड़ा में तै, उसकी यह एक बात सै तो उन्हें मैं बूझूंगा। मैं न्यू कहूँ, सुन्ना प्लाट में तो कोई भी आके न कब्जा कर ले। देखिए, खोरे खोरे खंडा दी, नीम भरवाई थी। जो लो मैंने ठीक, तो मैं जा। राम राम ताऊ। राहुल। ठीक सै के? हाँ भाई, ठीक तो के सां, तने बेरा गर्मी का टेम सै। अरे देखिए, ये प्लाट में मेरे नीम भरवाई थी और कई दिन कोनी आए न। सुन्ने डांगरां ने और माणसां ने, ये देख, खोरे खोरे खंडा राखे। वो कह्या करें ना, अक बंजर पड़्या ने तो हाँ। कोई भी हाँ, कोई कब्जा कर ले भाई। हाँ। कोई डांगर बांधण लाग जा, कोई गोसे पाथण लाग जा। एक ऐसा कुट्टी 10 दिन होए खड़ी यार, किसकी है बेरा कोनी ना। मेरे सुसरे संभाले है कि नहीं। असल में ये सस्ती इतनी हो रही है, 20-20, 30-30 हजार की आवे है, कोई गोले कोनी करदे ना। ये सस्ती आवे है, लेकिन खर्चा बेरा कितना है? अच्छा रे। ये चार्ज लागे हैं ये। हाँ, इनको बिजली कोनी फूके। हाँ, बिल तो आंदा हुआ भाई। फिर? जब आड़े खड़ी करके जा रहे हो, बिजली निकाल चार्ज होंदी हो कदे यार। हम्बा किसी का मसाल तो किया। आग बड़न लागी चाचा। अच्छा सुणा, के कमा रहा तू? किमे नहीं, वैसे मैं तो आ गया था। आज तो दो तीन कारीगर कोनी आए, तो दुकान बंद कर राखी है। अरे, के बात है, कारीगर के चाहवे है? अरे, इनको दो पीसे ताम भी कमाओ और मैं भी कमाऊं, सुथरा काम चल रहा। ये वो थामने बेरा तो सै, आपणा वो बर्फी बर्फी का काम सै। हाँ, हाँ। अर वो भट्ठी का आगे कोनी काम होंदा। हाँ, काल भाई। एक जणा तो बेहोश भी हो गया था। भाई, बेहोश के आए के पड़ा, देखिए रे, मैंने कहूँ कि इस ढाल गर्मी होया करे मेरे। फिर मैं खाले चाचा ते मिल के आऊंगा मैं तो। हाँ, कुआं चाचा और कुआं ताऊ। नहीं तो दिमाग का काम ना, उरे फिर गाम में हम तो भैणी रहो ना, मेरे ला चाचा ते। अच्छा, अच्छा, हाँ, मैं कदे मन नहीं कहण लग गया। थामने तो ताऊ कहूंगा, अच्छी बात करो। चलो, ठीक सै। और? मैं न्यू कहूँ था, वो अपने अंजलि कित जाया करे? अंजलि कॉलेज में जा रहा है भाई, पढ़ाई करे है। अच्छा, पढ़ाई करे है। हाँ। के बात, मिल जाए क्यों तने बाजार में उड़ा? मिलेगी, मेरी दुकान का आगे तो कई बार जा हवा। अच्छा, जा तो फिर चल, ठीक सै। उसने बेरा कोनी के दुकान का अपनी का? भाई, तने बेरा है, पहले डे माणस म्हारा बरगे जो थे, आपस में धोरा उठा बैठी करया करदे। मन्ने तो न्यू लागे, शायद मन्ने जानती भी ना अंजलि तो। हाँ, तो जाणा थी कड़े था, मैं एक दो बार कही तो सै, मैं कहा, अपने दो चार बालक रहे हैं शहर में भाई। तो बोला, "बाबू, मन्ने के लेणा, मन्ने तो सीधा कॉलेज में जाणा, सीधी आणा घरां, मन्ने के मतलब सै।" अच्छा। बेरा कोनी, एक छोरा के गेली कदे बाइक ओली सोली, ओली सोली, न्यू हांडी जा हुआ तो। छोरा गेली? हाँ। ना भाई, छोरा गेली कड़े, म्हारा छोरी तो बस में जा है मेरे यार, बाइक कड़े था, म्हारा तो साइकिल ही कोनी ना। ताऊ, देख, गलत तो कहंदा कोनी मैं, ठीक सै। मैं खाली गाम में जा कहूंगा, अर ताऊ फोन ते ही कह कहूंगा, नंबर थारा था, वो डिलीट हो लिया, आमीन का मेरे पर नंबर कोनी। गल चल रही हो। यह साफ साफ बताई दूं। बेटा, तन्ने थोड़ी कही अर मैं घणी समझ गया। फिर बेटा, वो छोरा सै कौन, मन्ने बता सके तू? ताऊ, इस बात का तो मन्ने बेरा कोनी कौन सै, पर रहवै है वो छोरी उस छोरा के गेली। बेटा, तू शहर में रह, अर बात सुण, जो गाम में बेटी हो ना, वा किसी एक की कोनी होंदी, सब। थम देख, मन लगा ना करो। गाम की जब गाम की बेटी सै ना, अर मेरी तो भाण सै, अर जब मैं कहण आया सूं। बेटा। अगर न्यू दुनिया हांडै है, ना क्या ना और मैं। वो छोरा का ध्यान करिए कौन है। अरे, छोरी की बात देखूंगा मैं, छोरी ते करूंगा बात। अरे, ओ चाचा सतीश कोनी? हाँ। उसकी छोरी थोड़ी ही वा चाल थी, मैंने उसते कही, वे तो मेरे मैं आए, मैंने या बात डरते डरते कही थारे ती। बेटा, मन्ने बेरा इस बात का कि आज साची कहण का टेम कोनी। जै किसी ने साची कहण चाले ना, तो अगला का मन में न्यू आवे है। अब म्हारी छोरी ने बदनाम करे। बदनाम करे। तो कोई बात कोनी, थारे ते बता दी सै, अर थम कर लियो बात। ठीक है तो? ठीक है बेटा। ले, मैं चालू हूँ, तो और मन्ने जो बात कही ना, उस पर ध्यान दिए। कोई दिक्कत कोनी। जिम्मेवारी समझ के, ठीक है ना? ठीक सै। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, बतेरी पढ़ ली, ब्याह था के घाल दो। ठीक है बेटा। ठीक सै तो है। आज एक चाय पानी ना, कोई बात कोनी, चाचा सतवीर कान जाणा है, अर फिर टाइम लागे ना, फिर आ जाऊंगा मैं। ठीक सै। वो उन प्रसाद चढ़ा के आणा है बाबा पे। सारे पेड़े सूख गए, इनमें भी पाणी ना दिया जा। आज तो घरां थी बता। बाबू बोल्या भी कोनी, न्यू कुकर। बाबू, बाबू, आपके आंखां में आंसू, के बात होगी? अंजलि कड़ै? भीतर है बाबू। बुलाओ ना। अंजलि, अंजलि, बाहर ना, बाबू बोल रहा है। के बात हुई बाबू, न्यू क्यों हो रहे हो थम? हाँ बाबू। अरे ना, कॉलेज में जाया कर तू, मैं के बूझूं हूँ? हाँ बाबू, बोल। कॉलेज में जाया कर? कॉलेज में जाऊं और कित जाऊंगी? बस में जाया कर। रोण क्यों लाग रहा है, के बात हो? मैं न्यू कहूँ बस में जाया करे के? के कही हमने? बाबू, आराम तै बूझ लो जो बात। बस में जाया करे। सॉरी, झूठ ना बोले। मोटरसाइकिल पे बैठी किसी गेल जा तू? किसे गेला ना जाती बाबू, बस में ही जाया करूँ मैं तो। बता दे, मेरी बात सुन ले लाडो, जितने लाड करण जाणू हूँ ना, मैं घेटी में गूठा देण भी जाणू हूँ। बात के हुई है बाबू, नू तो बता दे। बाहर जिकरे चाल रहे हैं, अक पवन तेरी छोरी कॉलेज में जा है अर किसे छोरे के मोटरसाइकिल बैठ के जा है। अर तने मान ली उनकी बात, मगर दुनिया तो किमे ही भोंकेगी, तू सुन लेगा। तो क्या करूं, एक बाप सूं मैं। बेटी, बाबू, बुराई। रोण की कोई जरूरत ना है, तने अपणी आंखां देखी, देखी है कदे? अंजलि, जो बात सै वा साची बता दे। किमे बात कोनी भाभी, इब चार लोग तो बात बणावेंगे, वही बात मान लोगे थम? किमे बात चालेगी ना, जब ए में चार लोग बात बणावेंगे लाडो, न्यू कोई ना कुछ कह। एक बात बताऊं बेटी, बेटी वा सफेद चुनड़ी हो है, जिसके ऊपर माड़ा भी दाग लाग जाए तो न्यारा दिख्या करे लाडो। अर एक बात कहूंगा तने आज, पल्ला ला लिए, बात सुन ले, कदे भी किमे करण तै पहले एक इस बाप के बारे में सोच लिए, जिंदा जी मर जाऊंगा मैं। बाबू, गलत सोचण लाग रहा तू, गलत कोनी मैं, मैं सीधे आऊं, सीधे जाऊं छोरे गेला, चाहे काजल पे पूछ ले, उसे गेला जाऊं मैं। तेरे तै किसे ने भी कुछ कह दिया ना, वा बात मान ली, सच्चाई होगी वा। मेरे तो समझ में कोनी आती, मैं करूं तो करूं के? वो छोरा भी झूठ नहीं बोल सकता। मतलब तू अपनी औलाद ने झूठी बता सके है, मैं झूठ बोलूं? तो तू आराम तै भी बात कर सके है बाबू तै। तू बाबू तै इतनी उल्टी बोल रहा है, तो क्यूकर यकीन करे तेरी बात पे? जब मैं गलत हूँ ए नहीं, तो मैं क्यूकर मान लूं अपनी गलती? तो बोलना तो सीख सके है ना। एक काम कर, काजल तै मेरी बात करवा सके है तू? करवा देगी? हाँ बाबू, क्यों नहीं करवा सकूं? ठीक है बेटी, काजल तै बात करूंगा मैं, कर ले काम जाके। ठीक है बाबू। बाबू, कोई बात कोनी, आराम तै बूझ लो। अर बैठ जाओ तम, मैं चाय ल्याऊं थारे खातर बना के। बस बेटा, पी ली चा। नू थोड़े काम चाल्या करे बाबू, बालक सै, समझा देंगे अर समझ जाओगी। अर थमने तो बेरा, बाहर के एक की दो बताया करें, के बेरा वो झूठे हैं कि साचे हैं। बेटा, मैं भी यही चाहूँ हूँ कि जो बाहरले कह वो झूठे हो, सच्चे ना हो। कोई बात कोना, बैठो तो मैं ल्याऊं चा। भगवान, किस रास्ते पे ले खड़ा कर दिया। बेटी ने सच्ची मानूं अक इस गाम आळां ने। यो ऊपर की जाली लगवानी पड़ेगी, चोरां का के कोई पांव सै। ताई राम राम। राम राम बेटा। किन्ने जा के हो? मैं थारे धोरै था। अरे, मैं भी जाऊं सूं, कोई मरकत सी में जा थी। अच्छा। हाँ। मैंने सोचा था वो थारली बूढ़ी माँ बीमार हो रही है, उस गेला चले जाओ, मन्ने बाहर जाना सै। अच्छा रे। हाँ। ले बेटा, तेरी सासू बीमार सै ना, तो तेरी बहू की गैल चली जाऊंगी मैं, और उनने नाट जाऊंगी। जै घणी जरूरी है, फिर उन गेल ले जाओ, वो तड़के चली जाएगी उस गेली तो। न्यू कर ले भाई, आज मैं उड़ै जा आऊं और तड़के भाई बहू ने ले जाऊंगी और मिला ले आऊंगी, तेरी सासू का बेरा ले आऊंगी। न्यू है किमे ज्यादा तकलीफ हो रही, बेरा कोनी एकदम तो के होया। और न्यू का बस मिल जाओ आके ने, रात रात और डट जाएगी, देखी जाएगी। ना भाई, फिर तो मैं बहू ने लेके जाऊंगी और उड़े की टाल मार देंगे। जब इतनी बड्डी बात सै, अक रात रात और डट जावेगी भाई, तबीयत ज्यादा खराब सै फिर तो। लागे तो मन्ने भी ढंगी सै, तबीयत ज्यादा खराब सै। बहू गैल चली जाऊंगी और उन्हें नाट जाऊंगी मैं, ठीक सै ना? उड़े तो और भतेरी जाण आली सै, काज में जा सै। बात ठीक सै रे। अच्छा, मैंने बोला, संदीप कड़े जा रहा था, दिखता है ना? संदीप तो बेटा बाहर भेज दिया मन्ने। बाहर भेज दिया? मैंने कहूँ था मेरे गैल लगा दे उसने, बढ़िया काम था, आड़े की आड़े सांझ घर ना जावे रोज। तेरी बाट खूब देखी और रोज कहा करता, न्यू बोल्या, मम्मी आज का भी दिन लिकड़ गया, काल का भी लिकड़ गया, यो के आई गई देवे कोनी। ये तो हाथ तो भर लेवा था, हाथ पकड़ के तो कदे लेके ना गया तू, चाल भाई। मन्ने कही थी, मैं भाई साहब तू फैक्ट्री में आ जी, मैं तन्ने बात करा दूंगा तेरी। अगला है ना तो मैं क्या करूं? भाई गुड़गांव में लाग गया ट्रांसपोर्ट में वो तो, और 22,000 तनख्वाह सै। ठीक सै, ठीक है। फिर बच्चा का के? 22,000 तनख्वाह सै, 5,000 रुपये कमरा के लाग जाएंगे। तो तू कितने एक दे दे रे? 20,000 रुपये दे दूंगा, फिर सांझ सांझ नै घर नै तो आ जाए रे। तो ठीक सै, एक महीना उड़ै कर लेवै सै और अपनी महीना की दिहाड़ी लेके ना फिर तू लगवा लिए। हाँ, मैं लगवा 20,000 घर की घर में ये बढ़िया। हाँ, ठीक सै। हाँ। चाल उसके लिए चली जाइए और रुपये मैं दे दूंगा तन्नै। चल भाई। बोल जा, के बात सै, मुंह फुलाई बैठी है जिब की। के बोल जाऊं, बात तो इसी है, क्यूकर बताऊं? मुंह तै बोल के बताओगी, और क्यूकर बताया करें यार? तन्नै नू बेरा है, मेरे बाबू नै सब किमे बेरा पाट गया तेरे बारे में। मेरे बारे में बेरा पाट गया? हाँ। तो अच्छी बात सै या तो, फिर तो कह दे, हाँ, छोरा पसंद सै। पागल हो लिया के तू? बाबू रोवै था मेरे आगे, और के बेरा किस कमीन नै बताई है। रोवै था? तो इसमें रोण वाली कौन सी बात सै? इतना खरा सोना बरगा दामाद मिलण वाला है उसनै। तू है ना, खुद रोला करके जाता रहोगा। तू देख ले, मैं कितनी चिंता, टेंशन में हूँ। धूप सै परे। के टेंशन होती इसमें, बता? आज बाबू रोण लग रहा था, तड़के मेरा ब्याह कर देंगे बाबू और भाई बतला के, फिर मैं तेरे तै कदे नहीं मिल पाऊं। ओहो, फिर तो तेरी तो मर्जी ना है ना उस ब्याह में, फिर क्यों चिंता करे है तू? चिंता मन्नै बाबू की कोना, चिंता मन्नै या की मैं तेरे तै अलग हो जाऊंगी। तू चिंता ना कर, सात जन्म का रिश्ता अपना, अपन कोई अलग ना कर सकता। सात जन्म? हाँ। तन्नै इस जन्म की गारंटी है कि आपां एक हो जावांगे? और के, तो न्यू कहा करें, मियाँ बीबी राजी हों तो के करेगा काजी? के यार, हर टाइम में ये बात, मेरे तो चिंता हो रही है कि मैं घरां जाऊंगी और कलेश होया पावैगा। भाई आगे ना कह दियो बाबू नै। ए भगवान, तो फिर क्या हो गया, कह दी तो। फिर क्या हो गया? तू तो अपने घरां जाकर आराम कर लेगा इब। कलेश मन्नै उठाणा पड़ै, सुणनी मन्नै पड़ै है। अच्छा। हाँ। तन्नै के लागै है, तू चिंता में हो जिब मैं आराम तै रहूं? उसका ना, ना, तू तो मेरे गेला खड़ा होकर सुणै है मेरे बाबू की। ए भगवान, तो तन्नै बता तो दे मेरे ताईं। कल वा तो भाभी खड़ी थी, तो बाबू नै हाथ ना ठाया, ना हाथ भी ठा दे। अच्छा, तो फिर क्या हो गया? तो वो भी कहा है ना, प्यार किया तो डरना क्या? और तू छोटी बात तै घबराण लाग रही है, चिंता ना कर। इसा ढंग लागै थारे घर के शादी के खिलाफ सैं, वो कदे ना मानैं। तो एक ए रास्ता बचा अपने धोरै। बोल बे। कौन सा रास्ता? कोर्ट मैरिज करनी पड़ेगी अपनी, भाजगी वा भी। देख, मेरे तै प्यार करे है ना, मेरे गेल जिंदगी बिताना चाहो है ना, तो इतना सोचना क्या है यार? फिर सिर्फ जवाब हाँ यो होना चाहिए। कोर्ट मैरिज करण तै भी घर तै बाहर निकलना पड़े। इब भाई नै बेरा पाट ग्या तो मन्नै कॉलेज में भी ना आण देवै वो। हे भगवान, तो 24 घंटे पहरे देगी थोड़ी खड़े होंगे तेरे सिर पर। अच्छा, तो न्यू चाहो मैं घर तै भाज जाऊं? हाँ, तो और कोई दूसरा रास्ता है? ठीक सै, फिर जा, थारे घर के जड़ै लपेट ओड़ लिपट जा, जा। किसी बात करण लाग रहा है तू? तो फिर तू मेरी नहीं मानण वाली, मैं क्या करूँ इब? ठीक है, सोच के बताऊंगी। एक बार मैं घरां जाके देख लूं के माहौल है। अपनी जिंदगी का सवाल सै, इसमें भी तू इतना टाइम लगाओगी सोचण में। अरे यो तन्नै वादा मेरे तै बहुत साल पहले कर रखा है कि आपां जीवांगे सेती, मरांगे सेती। ठीक है, मैं मैसेज कर दूंगी। इब जाण दे, घरां वार हो रही है ना, खामखा जूत खाणे पड़ जाएंगे बाबू। 5 मिनट होए सैं आई नै, चल जाओ। यार तो क्यों हो रहा है तेरे, तू इतनी टेंशन में क्यों है, न्यू बता दे ना। फिर कोई देख लेगा, फिर कोई एक की दो लगा के बता देगा। हाँ, तो वो पैदल हांडै, घरां बेरा के बात लगा रखी, मैं बाइक पे बैठ के कॉलेज में जाऊं। एक काम करो फिर, आज बाइक पे बिठा के थारे घरां छोड़ आऊं तन्नै। बस रहण दे, कद अपने भी हाड़ तुड़वावे। ओहो, मेरी इतनी चिंता है रे। ठीक है यार, चल, चल लेंगे। चल तो आजा, तेरा काम कर दे, छोड़ आऊंगा फिर। रहण दिए, बस में बैठ के जा अपने। नाड़ धरती सारयां नै, और नरा राख उंड रही है। के करे है? रोटी खा ले जा। हाँ भी, डराण का मतलब है, ये बर्तन धरे हैं और के करूँ थी? सुणाओ, ओए होए, पड़ गई थी। देख इनका मुंह के है? भगवान, गर्मी हो रही है, माथा हो रहा खराब, तो रोटी घाल दे, मैं रोटी खाऊंगा मैं बस। तो थोड़ा सांस ले लो, फिर कहोगे मेरे टूक उलझ गया। गर्मी में आए हो, सीळी लासी पियोगे, सेज जाएगी। 2 मिनट बैठ जाओ, ल्या दूंगी रोटी भी। और वो बाबू कल जमा रोण लाग रहा था। बाबू रोण लाग रहा था, के बात है? वा थारी भाण बताई कोना थी थारे ती। इब बेरा ना किसने के कही सै, अक मोटरसाइकिल पे हांडै किसे के गेल। मोटरसाइकिल पे हांडै है? इब मन्ने तो स्याणा बात का तो पूरी का बेरा कोन्या। बाबू कहण लाग रहा था अंजलि तै, किस गेल गई थी, क्यूकर सै। तो भगवान, कै दिन हो गए बात ने? कै दिन की बात, कल की बात तो सै, बताण तो लाग रही। और तू मन्ने ये बतावै है, कल ना बता सके थी, घर ना बोलो था ना कल मैं। शाम ने बाहर ही आए थे थम, और रोटियां टेम पे आओ सो, फिर न्यू कहो रोटियां टेम पे कैस करके खड़ी हो जा सै। तो भगवान, ये कैस ना होंदी, ये घर की बात सै, बताण में किमे ना होंदा। हाँ, तो जब भी न्यू बताई सै। तेरा के करूं, के नहीं? तो मन्ने के करया था, मेरे क्यों सिर होया करो? जिसते कहनी चाहिए ना, उसते तो थम कहो कोनी। बाबू कड़ै है? मन्ने ना बेरा कित ओड़ जा रहा सै। अर अंजलि? कॉलेज में। आ जाण दे अंजलि ने, के बात सै उसते बूझनी पड़ेगी। आराम तै बूझ लियो थाम भी, बाबू की ढाल घणे गरम ना होइयो। वो मेरा काम सै, मन्ने कुकर बूझनी सै। के तो मैं इस घर में कोन्या के? मैं न्यू कोनी कहंदा तू इस घर में कोनी, सै इस घर में, तेरा बोलण का ढंग बदल ज्या है। ठीक सै स्याणा, सारा कोट मेरा लिकड़्या सै। उस छोरी ने किमे कह दूं तो मेरे ती सुणावे है, और थारे ती किमे बताऊं तो ये मन्ने सुणनी पड़े है। मतलब बीच में मैं फंस रही हूँ। देख, जत्ती बात का बेरा नहीं पाट लेगा ना, इतना मेरा जी ने उकल रहेगी। मन्ने भी बेरा सै, बहुत बड़ी बात हो रही है या। मैं न्यू ना कहती कि हमने कोई टेंशन कोन्या, फिर थोड़ा आराम तै बूझ लियो, बालक सै वा, और जै घणी उक चुक करोगे ना तो करा के सोच जाएगी। न्यू सोचण 14 बार सोच जाओ, जै किमे बात में माड़ा भी फर्क पा गया ना, तो न्यू सोच लिए के होगा के नहीं, तने बेरा इस बात का। हाँ, बस ताता खाणा आवे थामने तो। इस दिमाग ने थोड़ा ठंडा रख लो, आ जाएगी वा, और इतने मैं रोटी ल्या दूं। जा ल्या दे। गरम होण तो मतलब। बेरा कोनी लुगाइयां बुद्धि पाछे मत क्यों सै, जो बात सै ना वा टेम पे ना बतावे, जो बात टप लेगी ना फिर बतावेंगी। किधर थी? कित ना, वो चाची सावित्री के गई थी। अच्छा, ये एक काम कर तो। हाँ, बोल। कॉलेज हो गया पूरा, रह रही एक दो दिन है। 2-3 महीने रह रहे भाई, बतो पेपर होंगे फाइनल के। 3 महीने रह रहे हैं, तो ये आज ते तेरा कॉलेज जाणा बंद। कॉलेज जाणा बंद? हाँ। क्यां तै भाई? क्यां तै? मेरे तै सवाल ना पूछे, मैं क्यों ना पूछूं? कॉलेज जाणा क्यों बंद? मेरा लास्ट ईयर रह रहा है, खराब हो जाओगे 3 साल। मन्ने के कही है, मेरे समझ में कोनी आती तेरे। कोनी आ रही, मैं अपनी जिंदगी बर्बाद कर लूं, पढ़ाई रुक जाओगी मेरी नू की नू, या ग्रेजुएशन कंप्लीट ना होगी। ग्रेजुएशन कंप्लीट हो रही है, मेरी बात सुन ध्यान तै, तेरे खातर छोरा देख दिया, बस इस महीने में तेरा ब्याह करना है। क्यों करना है? बोले क्यों करना है? हाँ, इब मैं कोई ब्याह ना करती 2 साल, इब मैं नौकरी लागूंगी पहले। स्याणी होगी तू बतेरी, बतेरा खर्चा लगा लिया। खर्चे भी मारे रहो, इससे मारे फीस ना देवे था तू मेरी। अंजलि देख, मैं फालतू जबान नहीं लड़ाना चाहता। फालतू फुलतू हो रही है, इब मैं ब्याह कोनी करती, एक बार को लेके 10 बार। देख, मन्ने मजबूर ना करे, मैं तेरे पे हाथ ठाऊं। हाँ, समझ गई। इब या तो कसर रह रही है, माँ तो है ना मेरे, हाथ भी ठाओगे इब। हाँ, या बात कह के मन्ने तू इमोशनल कर दे, मेरा माँ कोन्या, माँ होती तो के के करे है? हाँ, तो माँ होती तो मन्ने पढ़ावे, नौकरी भी लागण दे, तेरे की तरह ब्याह की ना अड़ावे। अंजलि, मैंने तेरी हर एक जिद पूरी करी सै, हर एक बात मानी सै, लेकिन आज या मेरी बात ना माननी पड़ेगी। एक तर लाख तेरा कॉलेज जाना बंद, अपने घर के जो काम सै ना तेरी भाभी वे सीख ले। भाई, मैं नू कॉलेज जाना बंद कोनी करूं, मैं पढ़ूंगी, मेरी ग्रेजुएशन कंप्लीट हो जाण दो, फिर मैं घर ते पे अपने देख। नौकरी की तैयारी मैं घर ते कर लूंगी। आज सै मंगलवार, एतवार ने तने देखण आवे सै। देखण वाले? हाँ। मतलब तुम चट मंगनी पट ब्याह चाहो, मन्ने इस घर ते काढना चाहो। जद मैंने नू कह दी इस महीना में मन्ने तेरा ब्याह करना है तो करना है। मैं नहीं करूं ब्याह। और मैं करूं? भाई, यो कौन सा मतलब, तुम तो मन्ने धक्के देना चाहो इस घर ते, ये बोझ लागण लागे के तुमने? मैं तन्ने धक्के ना देंदा, सुथरी ढाल भेजूंगा। जो चाह आकर ने, लाड चाव तै सारे काम करके फिर भेजूंगा, लेकिन याद रखिए, एतवार ने तन्ने देखण ही आवे। ठीक है, जुकर तुमने ठीक लागे नू कर लो। अरे मुंह ने ना सुजाइए ना, कदे उस दिन भी सुजाए खड़ी हो जाए। मन्ने ना बेरा ना, मैं उनके आगे आऊं, जो तुमने ठीक लगा वो कर लो। तो वे और किसने देख के जाएंगे? देखण तो ना आवे, बोले आगे ना आऊं। छोरी तेरे ती समझा दी सै, घर ते बाहर पैर ना टेक दिए। अरे कुण सा सै? देखे बोलता कोनी, दोफारा में तो, अरे राहुल है। राम राम चाची। राम राम बेटा, मैं तो इब केरा के कह दियो रे, हैं? क्या कह आए थम? मैं आया हूँ, थम कोनी आए। मैं आया हूँ। अच्छा रे। हाँ। मन्नै तो न्यू सोची, दोफारा में कुण माल तोड़निया सै? ना, अरे मैं तो गाल बकण नै होई थी। अच्छा। हाँ। न्यू देख के बोल्या कर चाची। मैं बताण लाग रही भाई, परां नै मुंह था। अर ये काल भी आड़ै बड़ रहे थे, छड़िया में माल लाग रहा सै चोखा, तू भीतर नै ना गया। अच्छा, अच्छा। हाँ। मैं तो न्यू देखूं था, अक आपणा उरै कड़े तै ईंट गेर राखी सै, ये गिरवाई सै ना, आपणा लाओ भीतर लागर तोड़ दिया ना। अच्छा रे, ये फिर बनाओगे? वो भाई आओगा बड़ना। बेटा, आ जाओगे तो ले बढ़िया है, फिर थमनै तो आणा कती ए छोड़ दिया। ना, ये पिछला हफ्ता भी आ रहा था मैं। ये मन्नै तो ना बेरा, जब मिल के जावे तो बेटा, अपणा दूध प्यामती भैंस भी आ रही है अपणी। बाबा चांदास पाए थे। हैं? वो चाचा नै भेली बोतल चढ़ाई होगी। अच्छा रे। हाँ, जब आए थे धोक मारने। ले बेटा, बहुत घणी बढ़िया बात है। अरे भाई, बना लियो आड़ै। देख, हमनै भी सारा थारा। अर थम गए सो ना उस दिन तो बेटा कती सुना सुना रही जाओ सो बगड़े। के करां? ये मेरे लिए माँ तो सब तै मिलातू थी, आ जाया करती मिलण। के करे बेटा, वा भी अपणे सांस पूरे करगी, याद तो घणी आवै सै, बहुत कामल बीरबानी थी। एक मर गई, इब भी सै, पर न्यू है, ये मेरा भाई भी, मैं भी, ये सारे बहनी रवां हां, और काम सै ज्यादा, तो फिर मैं गैल हो गया, ले गया अपणा। भाभी भी यार, फिर छोटे छोटे बालक संभाले तो कौन सा, मेरी माँ ही संभाले है। भाई, मन्नै के न्यू कही सै अक मरगी, मैं तो न्यू माँ कहूँ थी, तेरी माँ बहुत कामल थी अर आच्छी सुथरी बात करया करती। अर इब थमनै उड़ै बसा ली, हैं? मेरा क्यां नै जी लागे सै यार। अरे वो मेरा भाई बुरा करण का है, गाम में भी करांगे, उसका ही जी ना लाग रहा, उसकी बहू का भी। मैं न्यू कहूँ सूं, नरा किराएदार हांडै सै, बना दोगे ना तो महीना का 10,000 ठाओगे। अच्छा। और? तो हमनै तो उरै रहणा सै, वो जो भीतर लाग सै ना अपणा, तो उसनै देखा है, उसनै बना के ना फिर छोड़ देंगे, और के करां। भाई, कोई सी जगह हम भी उरै आगे, हैं, और हम भी आगे उरै। आ तो गए, इब थम आ जाओगे तो मेरा जी लाग जाएगा, ना तो पड़ोस तो इसा सही है, लड़ा। उरै फिर भी तो सै ना, ताऊ पवन हर भी रहवै है। पवन की तो बस बूझ जाए मत ना, वा बीरबानी तो कामल थी। हाँ। अरे भाई, यो तो बड़ा कुओ बहुत घणा सै, खामखा की भड़क रखेगा। चुप, मैं न्यू कहूँ, बढ़िया आदमी सै वो, बस एक आधी बात जो मुंह पे कह दे है, और तो किम्मे दिक्कत कोनी। कह तो मुंह पे देवै सै, फिर मुंह का पाणी सा इसा तार देवै सै, अक सांस भीतर का भीतर रह जावै सै। कोई बात कोनी चाची, न्यू है, मतलब कोई बात, आदमी कड़वा कोन्या वो, ठीक सै, मन्नै तो बेरा है। भाई, कड़वा तो कोन्या बेटा, फिर उसकी गैल भी भूंडी होई। और अपणा वो मनीष ठीक सै के बे? मनीष ठीक सै बेटा, और वो जागा दिल्ली। दिल्ली? भाभी भी ठीक सै। और भाई, दो छोरा हो रहा सै। हाँ, भगवान नै सुथरी सुण ली। ना, सही सै। के, एक छोरा छोरी? ना, दो छोरी छोरी। अंजलि, अंजलि। कौन हो थाम? न्यू रुक्के मारदे क्यूकर आओ घर नै? चुप हो जा ना, कोई होची मैं। अंजलि। लियो, म्हारा घर है, मैं चुप हो जाऊं? यो कौन सा मतलब? हाँ। तू आड़ै क्यों है? अच्छा, मैं क्यों आऊँ आड़ै? न्यू बता, ना तो तू कॉलेज में आण लाग रही, ना मेरा फोन ठाण लाग रही, और मैसेज सीन करने रिप्लाई भी ना करदी। के चाहवै यार तू? अरे इसमें घरां आण की किसने कही थी तेरे तै? मेरा घर है यो, थोड़ी बहुत शर्म आवै अक नी? शर्म? है यो, कोई बताओ हमने भी। इसमें शर्म वाली के बात है यार? तू मेरे ते प्यार करे, मैं तेरे ते प्यार करण लाग रहा हूँ। अरे ओ, के बात सै? कौन है यो? नमस्कार जी। हाँ नमस्कार, ठीक सै। सै कौन तू? आपके पापा नहीं है? हाँ, मैं इसका बाबू सूं, फिर तू कौन सै? तू तेरे को बतांदा, यो ट्रा पूछ देना मन्नै। मैं और अंजलि एक दूसरे से प्यार करां हां। के कहा? मैं और अंजलि हाँ? एक दूसरे से प्यार करां हां। फालतू बात नहीं। फालतू? जे मैं आया गया नहीं भाई, ये मन्नै सारा बेरा पाट गया। क्यों तू फोन ना ठाण लाग रही और क्यों मैसेज ना करण लाग रही है? अंजलि! हैं? के कह यो? हाँ बाबू, सही कहवै यो। शर्म आवै थोड़ी घणी, सही कहवै बाबू यो। आई, ये दिन दिखाणे थे तन्नै। क्या दिन दिखा दिए? प्यार करना गलत हो किमें? कोई गुनाह हो के? ना, तो हम शिकायत कर रखी। एक मिनट। तामील आनी चाहिए। चुप। आए। एक बार और कहिए। के कही तन्नै? बाबू, हम दोनों एक दूसरे तै प्यार करें और शादी करना चाहवें। के है? या, रुक जा बाबू, सुन ली मैंने। मैंने तेरे तै के कही थी, समझ में ना आई तेरे। पागल हूं मैं, अगर मेरा दिमाग खराब है, म्हारी इज्जत माटी मिलवानी है तन्नै, हैं? मेरे कान लगा ये बात करे। तो भाई, यो ही सच है, कब ती छुपाऊं मैं तो। इस पार नहीं ठा देगा, समझ गया ना? जान तै मार दूंगा। मिनट में तेरा घड़ा खड़ा होऊंगा, न्यू ना सोचिए। तो बेइज्जत कर रहा हूँ। डट जा एक मिनट। इज्जत कर रहा हूँ। इज्जत कर रहा हूँ, तेरे बाहर पाठा मार के तो। जब बाहर होना तो बीच तै पाट दूं। अच्छा? आमीन। तू रह गया इस दुनिया में? डट जाओ एक बार। प्यार करने की हिम्मत नहीं आ रहा करदे कदे, अंदर डरा करे किसे तै। जानते भी सॉरी। अच्छा? ए छोरी, तन्ने कहूँ क्यों नाश करवाण लाग रही है लाडो? तेरा आगे हाथ जोड़ूं, तेरा आगे पां पकड़ूं बेटी, पगड़ी मेरी। इसका ख्याल कर ले, इस हब्बत गांव बेइज्जती करवाओगी। देखियो, बेरा नी कौन कड़े तै आके ना मेरे घर में कलेश करण लाग रहा। हाय, तन्ने माड़ा भी ख्याल कोनी। हैं? बाबू, किसने समझावा तू? अंजलि। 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 बाबू, मैं इससे तो ब्याह करूंगी और इससे गेल रहूंगी। अंजलि, लाडो, के कहे तू? आज तेरे खातर सब किमे यो हो गया, मैं किमे कोन्या लाडो। ए बेटी, एक बार सोच के देख, तेरा बाप जिंदा जी मर जाएगा। हाथ जोड़ूं तेरा आगे, लाडो, मेरी पगड़ी की लाज राख ले, न्यू ना करे। अंजलि, बोले बेटी किमे तो। बाबू, मेरे आगे डोंडरे करण की जरूरत ना है। जब मैंने कह दी ना, मैं इससे गेला रहूंगी, इससे तो ब्याह करूंगी। देख लिए थारी बाहण के कारनामे, समझाया करती मैं, ध्यान दे लो उस पर, पर ना, मैं ही गलत लाग्या करती थामने तै। अंजलि। बस, बहुत हो ली। तन्ने जवाब मिल गया ना कि अंजलि के चाहवै है? बेटी, मेरी पगड़ी तेरे पायां में है, हाथ जोड़ूं तेरा आगे, न्यू ना करे। बाबू, मेरे आगे रोण के हाथ जोड़ने की कति जरूरत नहीं है, मेरे कोई फर्क नहीं पड़ता, मन्ने बस यो चाहिए। बाबू, आज बेरा पाट गया मैं। बस। अंजलि, तन्ने इस पगड़ी की ठोकर मार तो दी, तन्ने न्यू बेरा, यो खाली कपड़ा कोनी, इज्जत है माणस की। अर जो इज्जत उसकी बेटी ठोकर मार दे ना, वा इज्जत ना रहंदी। अर तन्ने आज यो साबित कर दिया, तू इस घर की खून कोन्या। बाबू की इज्जत तन्ने बनी रहो, तू ही बनाए राख। बस मेरी बात एक याद राखिए, मुड़ के दोबारा इस घर में पैर ना टेक दिए। आने ना दूं, इस तरह आड़ै भी। हाँ। मैं ना आऊं थारे मरे पे भी। हाँ। चल रविंदर। एक मिनट बेटी, जाण तै पहले मेरी बात सुन के जाइए। इस बाप का दिल दुखा के जा है, सुखी तू भी कोनी रहेगी। जे आप एक बाप का फर्ज अदा करना चाहो ना, तो मंदिर में आ जियो, आशीर्वाद दें। चले हम तो। बाबू, ये छाती पत्थर धरना पड़ेगा तन्ने। बस, बोल जी। इस पर हाथ नहीं ठा देगा, समझ गया ना? जान तै मार दूंगा। थम लड़ो क्यों? देख, जब भलाई चाहे ना, इसे कर दो। वो अच्छा है। क्यों, क्या हो गया? ये टूट गया मैं। यार, ये कर रहे हो? वो तो पाँव टिक गया भाई, वो यार, कोई नेचुरल है। नेचुरल है, इसमें कोई दिक्कत नहीं। राहुल, सीन खराब कर दिया।